न तारा खपन था न की चंद्र घुर्जे, न यूरोप न की एशिया खंड घुर्जे। न लाहौर गुजरात न पिंडी पिशावर, नई कोहमरीअ जी का कुंड घुर्जे। तोखे तुझी जन्नत खुदा शाल बख्शे, बस मुखे ड्रेबाई मुझी सिंध घुर्जे, मुझी सिंध घुर्जे। मुखे मुझी हीअ सिंध घुर्जे, जंहिं सिंध में महबूब जियां वणंदड़ सिंधू दरियाव आहे, जंहिं सिंध में मुअनि जे दड़े जी तहज़ीब आहे, जंहिं सिंध में लतीफ़ जी वाई आहे, सचल जी घड़ोली आहे, अयाज़ जा आज़ाद नज़म आहिनि ऐं बुख़ारीअ जा बेत आहिनि, जंहिं सिंध जो पैगाम प्यार ऐं मोहब्बत आहे।